प्यारे भाई और बहन मन, आज मैं रौरे मन के संबलपुर मिशन के इतिहास के बारे बताए जात हूँ। हमरे मिशन इतिहास के आधार में गांगपुर मिशन के बारे में देखली और ये गांगपुर मिशन के Jesuit Belgian missionary मन शुरू कर लाए मन 1908 से 1948 तक मिशन काम कर लाए। लेकिन इतिहास के हिस्सा में हमें देखिला दूसरा महा लड़ाई के पाछे यानी 1945 के पाछे जेसुइट मिशनरी मन के बीच में हमरे देखिला मिशनरी मन के अभाव। हर एक साल जैसे नावत रहला मिशनरी मन मन आवे नहीं परलाए और उमन के लगिन जे मिशन फंड रहलक उकर भी अभाव होलक। यानी ये दुई मुख्य कारण होलक, मिशनरी मन के अभाव और मिशन फंड के अभाव। से कारण से उमन के मिशन काम के जे सोच और तरीका रहलक उकर में मन बदलाए लगिन सोचलाए। उकर साथ में गांगपुर स्टेट में 1936 से हैं, उकर आगे से हैं प्राय 1930 आसपास से हैं। इन्हें गांगपुर बटे स्कूल के माध्यम रहलक ओडिया भाषा और ओडिया भाषा में शिक्षा दिया जात रहलक। तो मिशनरी मन के ओडिया भाषा सीखे होतक से लगिन उमन के भी गोटे हिसाब से चैलेंज चाहे गोटे हिसाब से मन के चुनौती अलग का मिशनरी मन के भी ओडिया भाषा सीखे हुई ये रहलक गोटे। और रहलक छोटनागपुर और गांगपुर के तुलना में गांगपुर बटे बगरा गरम के जगह होलक। छोटनागपुर के हमरे कहिला प्लेटो कहिला यानी ऊंचा जगह। तो छोटनागपुर गर्मी समय में तो कुछ रहलक जरूर गर्मी, लेकिन दूसरा समय में अच्छा मौसम रहत रहलक। सकर से गांगपुर के हवा पानी चाहे गांगपुर के जे कहा उत्ताप चाहे जे यहाँ के मौसम बगरा मन के गर्मी होलक, कारण कि विदेशी मन के इसने गरम के मन के सहायक लगे मुश्किल होलक। तो है लेखे काई कारण मन के हमने देखिला जकर से जेसुइट मिशनरी मन अपन अधिकारी मन के जरिए से चर्च के अधिकारी मन के प्रस्ताव दिलाएं कि उमन के बदले में कोई दूसरा मिशनरी मन भी आय के मिशन के काम के आगे बढ़ाता है। और गोटे मैं कहे लेकिन सोचा तो भी वो कारण में और गोटे कारण होलक दूसरा मिशन में भी जैसे उन्होंने जसपुर बटे बीरू बाबे बटे भी क्रिस्तान संख्या बढ़ते गलक। से कारण से होने के काम के देखे के लगिन भी उमन के जरूरत होलक से लगिन भी हिने के उमन छोड़े खोजलाए कोई दूसरा मिशनरी के संस्था के देख खोजलाए। ई गोट ई सब कारण मन होलक। और तो उमन देख खोजलाए एक मिशनरी संस्था के जे अपन मन लिखे गोटे त्याग कर के उमन चलाक पर पाए और उमन के सोच अलग SBD missionary समाज। SBD हमारे अंग्रेजी में कहा थी उनका फुल फॉर्म ही के सोसिएटस वेरबी डोमिनी यानी society of the divine word. Okay अंग्रेजी में divine word missionary भी कहल जाएगा, divine word missionaries. तो ये मिशनरी संस्था 1875 ईस्वी में पोलैंड के स्टाइल जगह में शुरू होला और एक शुरू करिया हिकैं reverend father Arnold Johnson. उकर अगुवाई से चाहे उकर मेहनत से चाहे उकर अगुवाई से ये संस्था तो शुरू होला और ईमान मिशनरी हिसाब से इन्हें उन्हें जाके काम करे लगिन ईमान अपने के समर्पित कर दो रहने। तो ये संस्था हमारे भारत देश में 1932 में मध्य प्रदेश के इंदौर में आए के ईमान काम करत रहा है और उमन के नज़र यह संस्था यानी जेसुइट मन के नज़र SBD मन के ऊपर होलक और रोम में वेटिकन और इस समाज के जनरल मुख्य अधिकारी मन के साथ में। गोइठ बात होलक और स्थिर होलक कि इमन के, यानी एसपीडी मन के ई मिशन के सौंप दिया जाए। तो इठिन हमरे गोटे बदलाव के बात भी देखा थी। तो यह समय में, यानी 1946 में है, जेसुइट मन के रहे समय में है, एक ठो प्रस्ताव भी अलग कि ई जितना बड़ एरिया है गंगपुर मिशन, तो इके गोटे अलगा धर्म प्रदेश करे के सोच हलक और से लगिन जेसुइट फादर मन गांगपुर, बोनई, बामड़ा के साथ में कुछ अंचल जे नागपुर प्रदेश के साथ में रहलक, यानी एखान के जे सोनपुर, पटनागढ़ कहिला, उ सब अंचल और कुछ अंचल कलकत्ता आर्चडायसिस के साथ में रहलक। रेढ़ाखोल उस समय में राजा मन के द्वारा शासित होत रहलक, तो रेढ़ाखोल राइज के कुछ अंश मन, तो सब मिला के एक ठो धर्म प्रदेश करे के योजना होत रहलक। और से समय मन सोचल, झारसुगुड़ा एक रेलवे स्टेशन रहलक, जंक्शन रहलक, सेकर से हुआ कुछ एंग्लोनियन मन, कुछ कैथलिक मन रहल, तो हुआ बिशप घर के मन बनाए लगिन प्रस्ताव लिखे दे रहा है। तो यह लिखे एक नया धर्म प्रदेश के सोच रहलक। लेकिन वो होए के आगे हमरे देखिला मिशनरी मन, एसबीडी मिशनरी मन फादर स्तानिसलास वॉल्ड के अगुवाई में सात जन मिशनरी मन अक्टूबर महीना 1948 में इंदौर से गांगपुर मिशन में आला है और यहाँ आए के मन जेसुइट मिशनरी मन के साथ में काम के शुरू कर लाए, काम सीखे के शुरू कर लाए मन संगे रह के। से समय में हमरे देखिला हर एक बांग्ला में जेसुइट मन और एसबीडी मन रहा है। ऐसा हमरे देखिला जैसे हमीरपुर में फादर कार्ल स्मिथ रहला और फादर कांस्की रहला और उस समय में फादर जेसुइट फादर एक जन रहला और एक जन डायसियन फादर रहला, जोसेफ दिगा कह के। और वह जोसेफ दिगा है हमार हमीरपुर हाई स्कूल, जे 1947 में शुरू होला कह के धरल जाएला, उकर पहला हेडमास्टर रहला। और से लेके कृष्णामल में फादर क्लेमेंट बेक फादर वाइनांट के साथ में रहला और दू जन फादर मन, फादर वर्ल्ड और फादर आंड्रू टोपोल, इमन गायबिरा में रहला। खाली झुनमुर के छोड़ दिले, बाकी चारों पारिस में जेसुइट एसबीडी दियो मिल के शुरू में काम करना है। और जेसुइट मन ठिल्ले मन के धारा, यानी मिशन काम के धारा के सिखलाएं, जैसे देहात विजिट, गांव गांव जाए के परिवार के बुले इमन करत रहलाएं, मिश्रा इमन करत रहलाएं। जन्म पर्व के आगे एक बेर और एक बेर करत रहलाएं पस्का पर्व के आगे। तो इसने साल में दुई बेर कम से कम सब गांव मान के जात रहलाएं और परिवार मान के मन मिलत रहलाएं। साथ में रहला तारीख सिस्टम, जे के खान हमरे साधारण तारीख कहा थी, लेकिन तारीख सिस्टम में रहला कैसे प्रचारक मन, परिस के प्रचारक और देहात के प्रचारक इमन मिल के पारिस के काम के चाहे योजना के कैसे मन आगे बढ़ावाए, उसने मन बात विचार करत रहला है। तो ये भी गोटे अच्छा सिस्टम रहलक। गेलाक महीना चाहे बीते महीना के मन कहा मूल्यांकन करत रहला है और आगे महीने में मन का करवाएं कर योजना बनत रहला है। तो ये गोटे सिस्टम रहला। उकर अलावा अलग अलग दाल के भी कैसे मन संचालन करवाएं, इस सब के मन बात विचार करत रहना है। तो ये लेके ढेर बात बना है, जेके मन यो संस्था मिल के ओके कर लाएं और आगे बढ़ते गला। तो हमरे देखिला स्वाधीनता के पाछे, यानी 1947 के पाछे जरूर हमार राजनीतिक परिस्थिति और सामाजिक परिस्थिति सब मन बदल लग, लेकिन हमार मिशन के दृष्टि से हमरे 1948 में मिशनरी मान के जे मन आलाएं, ईमान अलग अलग देश के रहलाएं, गोटके देश के नहीं रहलाएं ढेर मान, लेकिन जर्मनी के रहलाएं, आधमान इंग्लैंड के रहलाएं, आधमान यूएसए के रहलाएं। इसने मेसा कोसा है के अलग अलग देश से आलाएं और मिशन काम के आगे बढ़ालाएं। तो मान के रावे के पाछे योजना मान रहलक, जैसे हाई स्कूल मान के शुरू करे, छोड़ा मान लगिन, छोड़ी मान लगिन और। उमन के बीच में भी गोठ बात होला, जे जगह में नया मिशन स्टेशन खोले के है, जैसे झारसुगुड़ा, बिरमित्रापुर, ऐसे जगह में उमन के जल्दी से खोले के लगे उमन मान में सोच रखला है। और सहे लखे बामड़ा और बोनई बाटे भी मिशन काम के बगरा बढ़ावा देख लगिन उमन योजना में रखला है। ये लेके हमारे नया उत्साह चाहे नया सोच लेके उमन काम के करते गए हैं। तो एसपीडी मान के रावल से इमान हुने संबलपुर बाटे भी बगरा जोर दिलाए से लगिन एसपीडी मान के रावल पाछे के संबलपुर मिशन भी कहल गेलक। तो हमने संबलपुर मिशन कहिला, यानी गांगपुर एकला नहीं, लेकिन हुने संबलपुर जिला के भाग में दूसरा जगह मान के भी ईमान मिशन काम में अपने के मने ईमान लगाला है। से कारण से संबलपुर मिशन हमरे कहिला। और जरूर से बेरा संबलपुर गोटे बड़ टाउन भी रहलक और से अनुसार उमन के सोच, उमन के विचार ओहे टाउन चाहे ओहे लिखे भी गेलक। तो से समय में मिशनरी मान गोटे नया जोश उत्साह लेके काम शुरू कर लाए और ईमान के काम से ढेर मान भी से समय में नया ख्रिस्तान होला, चाहे जे मान छोड़ दे रहा मन और आला मिशन में, इसने हमरे देखिला। और जेखन जेसुइट मान छोड़ला मिशन के, सेखन ये पाँचों परिस के मिला के हाराहारी कहिला हमरे 65,000 रहा। और जेखन नया धर्म प्रदेश होएला पाछे 1951 से तकले इमन के संख्या टू बढ़ जाएला। हमरे देखिला से समय तकले 1 लाख बटे संख्या बढ़ जाए रहेला, यानी बहुत से भाई और बहन मान मिशन काम से प्रभावित होए के इन्हें मिशन में आवाए ना, चाहे नया विश्वास में मन ढुकाए ना। तो लेके हमरे ई हमार संबलपुर मिशन के इतिहास के देखिला जे आगे चल के 1951 में ये मिशन टू नया धर्म प्रदेश होला, जेकर नाम दियाल जाएला संबलपुर धर्म प्रदेश। और ये संबलपुर धर्म प्रदेश टू चार ठो जिला के लेके हो रहा से समय में सुंदरगढ़, संबलपुर, बोलांगीर और ढेंकानाल। तो एसबीडी मान जेसुइट मान से मिशन काम के अपन हाथ में लेके लाए, दायित्व के लेके लाए और आगे बढ़ा लाए। आज हमरे मान वह भाग के इतिहास के सुन ली और इके जानल से हमरे मान बुझे परब एसपीडी समाज के मिशन काम के बारे भी और मन के जे कहब दान है मिशन में, उनके भी हमरे मन और तनी बुझे करब। तो प्यारे भाई और बहन मन, रोरी मन के मैं धन्यवाद दात हूँ कि इतिहास के भाग के सुन ली और इकर से भी हमरे मन प्रेरणा ले जब और हमार जीवन में कोनो हिसाब से हमरे इकर से हमरे मन लाभ उठाए पारब। रोरे मन के धन्यवाद।